सब भाई बंधुओं को प्रेम भरा राम राम, सबको नमस्कार। एक बिसारणियो गांव है, मोटो गांव है। बेणियो रे मो पांच छह पंचायतों बणी है, परंतु एक नहरों की नाडी है, बीरे मो हरदौनपुर पंचायत है, बीरे मो पुराणी टेम एक गोगे जी रो मंदिर है, गोगे जी रो देवरो बणोड़ो है। बिण जग्या हरदान बाबो नाम हो, एर बिण टेम गोगे जी रा भोपा हा, तो कई कई मिनख तो गोगे जी रो अवतार ही लिखता हा। इण जग्या मालोणी रे मो नेड़ो नेड़ा बाबे हरदोन रे जेड़ा परचा कोई भोपे रे कोडे नी हा। हाथ रे मिली चीज एर गऊओं रे लिए बाबे हरदोन रो डोकरे रो पोतिये रे पल्ले हूँ डंक चूता गां रे, कोई हुई हो, खीलो हो, खुटको हो, एर बार नोख देता। डोकरे रे इती करामात होती, एर किणी भी कह दियो के बाबा धूप करणो है तो भाई सोना लावो, एर बी जग्या ही धूप कर देता। नी मोट मगजाई ही, नी अहंकार हो, एक मतलब साधारण एक इतो ही हो। हरदोन बाबे रे पहली जको ही आतो, एर बाबा मेरे भेळो हालणो है, मेरे धूप करणो है, तो बीरे ही जाता। चाहे पछे कितो ही मोटो आदमी आयो रो, चाहे गाड़ी लेन आयो रो, एर कहीं भी आयो रो, पण जको पहली आयो, बीरे बाबो जाता भाई, इंगे धूप करन तेरे ही हालजी। एक पहले री टेम रे मो अपने एक गुड़े रा रावल सा बजे, एर बोरे डोकरे धूप कियो, एर पहली औलाद ही कोनी डोकरे री, गोग धर्मी री कृपा हूँ, बाबे हरदोन री कृपा हूँ, एर बोरे एक कंवर होयो। तो डोकरे रे रावल सा रे कंवर होयो, एर बाबे गोग रो कयो भाई जमो धराऊं, एन कढ़ाई करूं, एर गोग रे रेवण करूं, स्थान मत जा। तो भादरुए रो माह रो महीनो, एर बिण जग्या रावल सा आया, जमो धरायो, एन डोकरे री रेवण, जमो धरायो, कढ़ाई कीवी, एर डोकरे रो को 50 ग्राम एड़ो पेवर दूध लेन आया, एर अगे ताठा होता मोटा, बी ताठे रे मो जमा कोई बड़े महीने रे मो हमें ही कोई 100-150 जमा हुवे है, पण वो बित डोकरे रो ठेठ ही पहली हुक्म हो, एक ही पाट रे माथे, एक ही धूप रे माथे सब जमा मान्या जाई। अर आज ही भले ही 500 जमा होई, धके धूप एक ही होई। एक ही धूप रे माथे, अर एक ही पाट माथे, अर कोई इच्छा हूँ आपरो पाट अलंग करे, तो बीने मना कोनी को करे नी। अर नी तो बिण डोकरे रो एक ही पाट और एक ही धूप रे माथे हजारों जमा हो, भलो ही डोकरे रो मोने आज ही गोगे जी रो जमो हो, चाहे बाबे हरदोन रो। तो भाई बाबे हरदोन रे आ पहले री टेम री बात है, तीये बतिये री। एर डोकरे धूप करे आ, एन उने बो दूध गाळ्यो, ताठे रे मो भाई हेंगी रेवण ने मो फेर हो। एर बो अमल गाळ ताठो भर्यो हेठो, एन बाबे ने दियो, कहे बाबा धूप माथे चाढ़ दो। एन बाबे ने सिया चढ़ोड़ी ही जो ही चाढ़ दी। बाबे बो है जो ही पी गया। एर हेंग बा रावल सा ने हाथ जोड़न खड़ा होया रे भाई, 50 ग्राम पहले री टेम रो मो, तो बीरे मो एक तूली माथे ही थोड़ो खलो हो जे, पावली बिरे हूँ मिनख खत्म होवे जको, और तो कहे 50 ग्राम दूध हो, एर बाबे है जो ही पी लियो। हे बाबा, डोकरा के मैं भूल में झलायो है, सेवक पी गयो, एरो कष्ट, हे बाबा, हमें के होई? तो के कांई नहीं होवे, थे चिंता मत करो, कांई को होवे नी। तो के बापजी, लारे रेवण में देण ने कांई रह्यो ही कोनी। तो के चिंता मत करो। अर बा हाकर होया करे, धूप रे माथे बळे ना, एड़ी डळियों बंधिया करे। डोकरे बो धूप रे मां धपड़ो भरियो, अर भर परो दीवी फूंक, फूंक दे, अन भभूति बी धजा रे मां पलेट, अन थोड़ीक जेज आपरे गोडे रे हेठे दबाए राखी, अन आप धूप करे यार। बुने बे मिनख तो कह्या के डोकरे के, भाई पा इतो दूध पी लियो, अर आज डोकरो के दुखी हो। अर तो आगे ही धूप 2-2 3-3 घंटा सियां चढ़ती जणा लगता ही जिता आखा आयोड़ा होता बिता डोकरो धूप जोता न अजे ही बाबे रा पोता है, धीराज राम नाम है। अजे ही इण जगिया किता ही धूप सियां चढ़ोड़ी होई जणा किता ही आखा होया तो बे जो नी सियां उतारी। तो डोकरे थोड़ी जेज वो गोडे हेठों काढ़ न कह्यो के भाई थारे हो भी वो हवायो है, खास कोटाई है, अन गाळो न पियो, पूरी रेवण में दो। तो भाई बी टेम रे मो कई कई आदमी है बांध्यो बींगे मो। आज दिन तक म्हारे काको आ, देखो आज दिन तक बा बींगी है नौणी लिए बैठा रहे। बी अमल री डोकरे बाबे हरदोन जको बढ़ायो, फूंक देन खास कोटाई, अर बींगी एनोणी आज दिन तक लिए बैठा रहता। एड़ा एड़ा कई कई लिए बैठा रहा। अर बो आधो ही को निठ्यो नी, पूरी रेवण रे मो फेर दियो गाळन। अर खास कोटाई पहल के वही तेज। अर बाबे तो भाई इयों ही बातों कीवी, इयों ही सियां उतरी, जणा कह्यो के बो तो होन गयो। बो के सेवकों रे कांई को वे नी, बो तो होन गयो, जके डोकरे रे थे चढ़ण नो कह्यो, बो बिने चढ़ गयो, गोग धर्मी नहीं बो चढ़ियो के। तो बाबे हरदोन डोकरे कोडे 84 खातो हो, केड़ो ही आज भी गोग धर्मी रो हरदोनपुरो पंचायत बनोड़ी है, बींगे मो गोगे जी रो देवरो है, अर बाबे हरदोन री हमाधि है। बिण जिगिया 84 खाते रो थोन है, तो बो गोगे जी रे थोन हूँ थोड़ोक सेटी है, पण ई जिगिया हजारों चढ़ावा आवे, पण ई थोन रे माथे चढ़ावो आणे रे बाद रे मो न तो कोई किंगे की भाई दुख होती, अर नी कोई किंगे लारे जे, अर हजारों चढ़ावा आवे, पण इण जिगिया भाई पग ओळी गयो, एड़ो हो गयो। डोकरो तो पहली बाबो हरदोन तो आपरे शरीर रे माथे ही सब चीजों कब्जे कियोड़ी ही। 84 खातो बो आपरे शरीर रे माथे ही बख्शण देता, 64 जोगणी 52 भैरू माँ कालका ने, बे आपरे एक चिटुड़ी आंगली में सालो होतो, बी साले हूँ भक्षण देता, अर डोकरे रे तो आपरे शरीर रे माथे ही कब्जे कियोड़ी। तो भाई एड़ा एड़ा महापुरुष आज भी हिले रे हाजर है। कोई भी अबखी रे मो हेलो करे तो डोकरो बाबो गोग धर्मी रा सेवक बाबो हरदान अर अबखी रे मो हेलो करे बिण जिगिया हाजर है। अर बिंगो संकट हाथों हाथ दूर करे। तो घणा ही परचा होई, पण मेरे देखणी रे मो डोकरे गोग धर्मी रो बाबे हरदोन रो, ओ हरदोनपुरे रे मो देवरो है। धूप करण ने लेजे सेवकों ने, पण डोकरे रो नाव लेन कणी अपने आप ही फेरी बोली भभूति लीवी। हे बाबा हरदोन, थे साय करियो डोकरा, थाने अर्ज है, थाने हेलो है, तो बिण जिगिया हाथों हाथ ही पीड़ा जणे कटी ही। अर गऊ रे लिए तो हाजर है। अर गोगे जी बाबे हरदोन रे पहली गऊओं ने ले जाता, कोई फेरी धराता। अर बाबे हरदोन थके बैठे थके देवलोक पछे होया, पहली कह दियो भाई गऊ ने कोई नहीं फेरी लड़ाण ने कारणे गोगे जी रे थोन मत लाई। गऊ री फेरी अपने आप ही धणी दिकाड़ दे, बा मोन लेई, अर धणी भी नी दे तो ही गाय री फेरी मोन लेई, प्रसादी चाढ़ दे तो ही मोन ले। गऊ ने कदेई फेरी देराण ने, थोन माथे लाइयो गोतो मत खड़ा। तो गोग धर्मी गोरी गऊओं रा बाहरू, गायों रा ठेठ ही रक्षक हा, गऊओं रा बाहरू हा। एर कई कई लोग तो कहे भाई गोगे जी रा अवतार हा, कई के गोग धर्मी अरस परस हा। ए सब डोकरे रे 84 खाता गोग धर्मी सब अरस परस हा। हे बाबा हरदान डोकरा, कोई भूल चूक रह गई है तो आपने तो कई कई परचा दिखाया जको बे हैंग तो कुण बखाण कर सके। एर हे बाबा हरदान, आप ही सहाय करियो डोकरा, आपरा हूँ बखाण करूँ, एर आप ही डोकरा कोई भूल चूक होवे तो क्षमा करियो। जय हो गोग धर्मी की जय हो, जय हो बाबा हरदान की जय हो। सत गोगा जी गेरा देव कुल रा कहीजो देवता, हेताळू बाबा हरदान सत घणो थारो समाधि तणो। सत पुरुषों रा धाम थे बाबा हो हरदान। जय हो बाबा हरदान की, जय हो गोग धर्मी की।